दादा। ओ काजी। कोन आय बाबू? मैं हा बिजली वाला हूँ दाई। हाँ, ले आ। हाँ दाई। बैठ बेटा। हाँ दाई, चलो। तोर ना दाई। हाँ। बिजली बिल आए हे। हाँ। एक गिलास पानी मिल जी का दाई? आ ले देवत हँव। हाँ। एक गिलास देबे दाई। हाँ। ये ले बेटा। अभी ठंडा दाई, गरम पानी दे रहिते दाई। तो गरम कहाँ चूल्हा जलावँव बेटा? ले, ले, ले दाई, ले। प्यास बुझाई दाई। सुन ना दाई। हाँ। तोर ना 3 महीना के बिजली बिल नहीं पटे। हाँ। 1 लाख रुपया आए हे। का आए हे? 1 लाख रुपया आए हे। मोर घर में ना पंखा, ना टीवी, ना कूलर, आय? कोनो गांव के मन डायरेक्ट लाइन फंसा फंसा के कूलर, टीवी, सब चीज चलात हे। अब मैं 3 महीना में 1 लाख रुपया कोन हिसाब से? दाई, अब ते हा चलाए हा तो तोर बिजली बिल आए हे, ओमा मोर का गलती दाई? ते कर्मचारी अस? हाँ दाई, मोर साहब भेजे तो मैं आए हँव। वाह रे, कैसना ठेकेदार साहब हे ओहर, रोगहा भड़ुआ हर, जेन ह दुनिया भर के चलाथे, जब चार पांच झन घर के मीटर हर हावय, तो उनकर बिल का हमार में भुगतान करत हेवय। हैं? ए दे दाई, 1 लाख के बिल आए हे, तेला ते पटा, मैं नहीं जानँव। काला पटा है? कोन पटा है? रोगहा भड़ुआ होहा। हैं? मोर बेटा ह कमाए गे हे पूनम मा, अउ चार पैसा कमाई नहीं होए हे, अउ 1 लाख रुपया तुमन बिल भेजे हव। काटी डरिया कोन साहब हे, कोन हे तेला भड़ुआ ला, रही। हाँ, बता। ए दादा, आज मोर डोकरी नहीं बचा दादा। ए दादा, मोर डोकरी नहीं बचा। ए, हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो। मैं कैसे करके घर पटाओं दाई? एक झन बेटा पूनम गे हे, एक झन बेटा गली गली में किंदरत हे, रोगहा भड़ुआ नहीं ओकर साथ। काय गो? का हो? अरे, नहीं रे। बैठ तो बैठ ना रे, बैठ ना रे। काय बता? वो बिजली बिल वाला आ रहिसे, 1 लाख रुपया बिल आए हवय। 1 लाख? 1 लाख। दाई सुन मोर बात ला। हाँ। 1 लाख आय कहत हस, महीना झोंकथस त है, महतारी वंदन एक एक हजार, साँय साँय, उही म पटा, नहीं फेर खेत बेचा जाय तोर साँय साँय। अब का देखथस? 1000 रुपया म तोर बिल पटही ना भड़ुआ, एक एक लाख, आय? वाह, ओती तोर बेटा पूना म दारू भट्ठी खुले हे, उहाँ दारू पियाथे साँय साँय, आय? एती हम देखत हन आय बाँय, आय? ते किसे कहिथस वो? सुन ना दाई, हाँ। मैं ए बोलत हँव, ओ पप्पू तो टुरा 1000 डेली कमाथे, साँय साँय, दारू पियाथे, राँय राँय, उही आग पटाही, अउ मैं तो दाई घोर गिंजरा हँव। नहीं रे, पप्पू भरा मोर बेटा हे। हाँ। अउ तैं हा काय अस? तैं नोहस रे मोर बेटा रे। सुन दाई मोर बात ला। हाँ। मैं भी हूँ तुम्हारा बेटा। कलेक्टर को जानता हूँ साँय साँय, एसडीएम को जानता हूँ साँय साँय, और सभी के साथ चाय पीता हूँ साँय साँय, साँय साँय। उसका साँय। घर तो हे रे भड़ुआ हो, घोर गिंजरा रात दिन। तोर दिमाग के आगी लगे रे, मैं मर गए तो नगरे हलकान हो गए, मैं का करों नहीं का, तैसे मोका लागे भगवान। 1 लाख रुपया ला कोन कदर ले बचाहा, मैं पटाहा, अउ ये कोन घर दुरा ला बचाहा? घर ला बेचा तबो मैं अभी तो कोने दी बोला, 1 लाख रुपया। ये दे ठेकेदार ह बेईमानी कर दिस। मैं काला पटाहा, दाई ह आसरा मोर ऊपर लगा दिसे। हाँ, 1 लाख के बिल आहे। अब तहीं बताओ, छोटे भाई तो जोजवे छे। तहूँ ह त रोज के पियत हस दारू। त मैं ह तोरे टेंशन में पियत रहे, तोला कहत रहे चल कमाल जाबे कि नहीं जात रहे। त मैं कहाँ जाहूँ? मोर संग मा चल घर डहर, घर डहर। अरे भैया आ गे, हाँ, हाँ, हाँ। भौजी आ गे, हाँ। ए भैया आ गे, भौजी आ गे, भैया आ गे, भौजी आ गे, खउन आने का भैया? चुप रे, कहाँ खउला ही, ये सब हमारा पैसा डूब गे। मोर जिंदगी झंड हो गे का भैया? ए भौजी, हाँ। मोर मयारू भौजी, एक नंबर दिखत हस, भारी चुक चुक ले साड़ी पहिरे हस। कहाँ दिखत हँव गा तहूँ हा, तोर कहीं लागथे कि नहीं? लेकिन तोर बहिनी बम हे भौजी, माँ कसम। चला, मोर दाई हवय भीतरी में। चल। दाई, दाई वो, अम्मा। पाँव परत हँव दाई। खुश रह बेटा, खुश रह रे। बने बने काम ह निपटिस बेटा। का बताओं दाई, वो ठेकेदार ह 50,000 के घपला कर दिस अउ 1 लाख ला घर डुबा दिस मोर। मैं तो परेशान हो, लुट गेंव दाई। मर गे रे, महूँ मर गे बेटा। 1 लाख रुपया बिजली बिल आय रे। ये टूरा के कोई संसो नहीं हे, गली गली किंदरत हे बेटा, मैं रोवत हँव। त उल्टा मैं कहे, "काबर रोथस ओ? तोर बेटा त अपन पैसा लाही," कहत हे ये। एती पूरा बर्बाद हो गेन हम, पैसा घपला कर दिस ठेकेदार। का करबो बेटा, लाइन ला काट के लेग जाही ना, अंधियार म रहिबो बेटा। रुको, रुक, मोर रहत ले कोन कलेक्टर आही साय साय, कोन एसडीएम आही आय बाय, देख लहूँ। ये कैसे गोठियाथे दाई आय बाय? हैं? मैं का दुख गोठिया बेटा। परेशानी म हन अउ राय ना कहत। नहीं तो हमर रोवत ला देखत हे तो ओकर दिमाग ला, हैं? अइसना बेटा हे रे। रुको। करबो बेटा, अब लाइन लेग जाही त अंधियार म रहिबो बेटा। चिमनी दिया का माटी अउ तेल नहीं मिलत हे त काय करबो बेटा, अंधियारेच म रहिबो रे। ए दाई, रुक, रुक। अरे दाई सुन ना बेटा, अरे। अंधियार म मच्छर तक खा डरबो रे, अंधियार म पता नहीं चली रे। चुप! मेरे रहते कौन साला बिजली ऑफिस से आएगा, मैं देख लूंगा साय साय। देखा? अब तुम लोग हंसो साय साय, रोने का नहीं, हंसने का। देखत हस बेटा एकर चाल ला, हैं? एकर दिमाग का देख ले, लाइन ला काटत हे, घर घलो बेचाही तइसे लागत हे, एतका का 1 लाख रुपया लगता ए, हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। एकर कोन मेर बिहाव करबो? सच में? अजी पैसा कोरी नहीं रही, बिहाव कर हे, ते जंजाल हे वो। कोन माथे एकर बिहाव करबो? अब बता तो, एको ठी रुपया घर म नहीं। सुनो ना दाई, मैं ना वो जो बिजली काटने आएगा ना, उसी के बहिन का शादी करूंगा, फिर बिजली नहीं कटेगा, मस्त ऐश की जिंदगी जीने। साले वही तोला काट दिही राय ना। हाँ? तैं ह ना देवर, ज्यादा कुछ मत बोल। ये भौजी खलनायक हे। तोरे में सुधरही बहुरिया, तोरे से ना के सुधरही, मोला तो कुछु नहीं समझावो। एला त महीं सुधारहूँ दाई। हाँ, सुधारबे ही चला। हाँ, हाँ। ओकर बहिनी ले वो आँखी मारथे, ओकर जो जगह जगह ले बदनामी आथे हमला। हाँ। अरे लेड़वाई कहिके मैं सबके पापड़ रोटी ला पढ़ लेता हूँ। हाँ। हैं? अरे यार, बहुत नालायक हे वो। दाई, आँखी नहीं मारो वो, एक ठा आँखी एती भगथे, एक ठा आँखी एती भगथे, तेकर नाम से होथे वो दाई। का करबे, मिस्टेक, मिस्टेक दाई, मिस्टेक। बाबू। हाँ, हाँ दाई। चल बेटा, भात साग ह चुर गे हे। हाँ, हाँ। अउ ये खा डारही को मत बोलाबे। हाँ, हाँ। हमन तीनों झन खाबो, चल। हाँ, चल, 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 चल। चल बेटा। ये खाबो डाले हे रे, एकर बिहाना ले पेट ह धोवा रथे। का बताओ मरे मैं। नमस्ते साहब। हाँ, नमस्कार। अरे, एक महीना होगे मोर घर के लाइट नहीं, बेंदरा कूदे हे ना, तो तार ह नव गे हे, अउ मीटर में करंट नहीं आता भाई, ओला बना दे तो सब घर लाइट साले चकाचक। अउ मोरे घर लाइट नहीं हे, अंधियार में रहिथंव गा, अउ फिर माटियो तेल नहीं मिला, मैं बहुत परेशान होगेंव भाई। मैं ना फोन लगा रहा हूँ, हथनी गया है वो लोग, फिर उसके बाद मोहतरा जाएगा, ठीक है? अभी गाँव में भेज देता हूँ, ठीक है? चले जाना भाई, हथनी के हो जाएगा ना तो मोहतरा चले जाना ना। ये मन्नू साहू का लाइट गिर गया है, बंदर कूद दिया है तो बना देना, ठीक है? ये तो बात कर दिया हूँ आपके सामने में ना। ठीक है साहब। ए दाई, दाई वो, का साली? कुकरी? देखा ते कुकरी खाथे। मोर बर साले पताल के चटनी पीसथे, अपन ह कुकरी झड़कथे। वाह रे डोकरी, ए दाई। अरे, एला ना बेटा, तोर भैया ह आइस हे ना, तो उही डहले लाग गे। पुना वाले भैया आगे ओकर संग म कुकरी नान के खावत हे, ठीक हे? अब मोर मेर मंगाही, बढ़िया, वाह डोकरी। का बताऊं रे, ये लाइन के चक्कर काटत काटत एक हफ्ता होगे साले लाइन। अरे नमस्ते साहब। अरे रोज कहिथस तें भाई, अब बना दूंगा, बना दूंगा कहिके बनाबे नहीं करे भाई, मैं अंधियार में कतेक दिन रहिहां, तो मीटर ला काट साले ला। अउ 15,000 बिजली बिल घलो भेजे हे। अब एक महीना होगे साले बिजली बिल नहीं आव, ये नहीं आव तो बनबे नहीं करत हवा। लाइने नहीं हे मोर घर में भाई। अरे, वही आदमी फिर आ गया यार, तुम यार। अरे आप, मैं फोन लगाता हूँ। हेलो, तुम लोग को हथनी का काम होने के बाद मैं बोला मोहतरा चले जाना बोल के। जब से बरतोरी में भट्टी खुले, सब कर्मचारी वहीं बैठ के पीने लग जाते हो। हम लोग को, बड़े बड़े साहब को, अधिकारी को गाली दे रहे हैं वर्कर। लाइट नहीं आ रहा है, 1 लाख का बिल आ रहा है, कोई 20,000 का बिल आ रहा है भाई, उसका लाइट बनेगा तभी बिल देगा वो लोग। शिकायत आ रहा है यार, तुम लोग कहाँ हो? भट्टी में हो? भट्टी में क्या कर रहे हो यार? भट्टी का लाइट गोल हो गया? अच्छा, उसी यहाँ बना रहे हो। मैं समझ गया कि पौवा फ्री दे रहा है बोल के आप लोग उसी का लाइट बना रहे हो, भट्टी का। जाइए वहाँ। हेलो, अरे जिसका घर मीटर लगा है, उसके घर बिल आते हैं सबसे ज्यादा, जिसका घर मीटर नहीं लगा है, वो फ्री में जला रहा है, वो लोग कहाँ से देगा? 10 मीटर लगा, 1000 आदमी का बिल ऐसे ही चल रहा है। चेक करते हैं वहाँ जाके। ठेकेदारी में काम कर रहे हो तो ठेकेदारी जैसे काम करो ना कि भाई हम लोग पैसा देते हैं, शिकायत आ रहा है, भैया हम लोग एक लाइट जलाते हैं, इतना बिल कैसे आता है? क्योंकि लाइट का खपत बिना मीटर वाला कर रहे हैं यूज, समझ रहे हैं? कोई हीटर जला रहा है, कोई पंखा चला रहा है, कूलर चला रहा है, जिसका बिल बना है उसके यहाँ एक पंखा भी नहीं चल रहा है, उसका भी 1000 बिल आ रहा है, हैं? और जिसका मीटर नहीं है वो साला ऐश की जिंदगी जी रहा है। ये कौन सा अंधा कानून है? तुम लोग कमीशन लेते हो जाके, हैं? चेक करो जाके, हम लोग ऊपर, हमारा नौकरी खतरा हो जाएगा। तुम लोग ठेकेदारी हो, हमारा नौकरी चले जाएगा। आप चेक करो जाके, सभी घर में देखो, जो लाइट चोरी करके गया उसका कार्रवाई करो। ठीक है, रख रहा हूँ। एक-एक महीना हो गया हमारे घर में लाइट नहीं आया है। चल ना, जाबो, गांव के मन ला सकेल के लेगबो। चल। हाँ, पूरे गांव के लोग जाएंगे ना, हाँ। तब कोई हम लोग का सुनेगा नहीं। बने रे, नहीं ते तोर गोड़ई काट के मेल दे। रेंगाथंव तो बने। रुक, एती, ए मोर दाई, पाँव पर चल। दाई वो, ए बिजली मैन के बहिनी, ए मोर डौकी। त कस रे? हैं? त बिजली बिल वाला के? हाँ। साहब के बहिनी? हाँ? त न रे, तैं तो बड़ बड़का उपाय कर डारे रे। मैं पटाए हँव दाई, पटाए हँव। अब ना तो अइसे झन हो जा रे बेटा, बिजली बिल वाला हरे। बिजली का काटत काटत तोही का झन काट डारे रे। ओकर ऐसी तैसी कर दे। अउ रहिस वाला बात, सुन मोर बात ला। हाँ। अब हमर बिजली बिल कटाई नहीं, वो जन 5000 आत रहिस एक दिन के, वो 5-10 रुपया ही, टेंशन मत ले। काबर? ओकर बहिनी ल भगा के लाने हँव दाई। त सरकारी वाला हे, बहिनी ल भगाए हस, ओकर कार्यकर्ता मन ओकर ले बड़का बड़का हे, तेकर का होही? तो बिजली मैन के ओकर कार्यक्रम ला कर दे, टेंशन मत ले। ले तो मोर भाई ल मार के बता तो। हैं? नहीं काबर हो। मारबे? त हे अभी म मोर आगू म तो मोर बेटा के कालर का, न रे, मैं तो ओकरे से कहत हँव। ओहा तोला बिजली बिल के काटत काटत तोही ला झन कटवा दे छोकरी, मोला चालू लागत। मोर भाई ल कहत तेन नहीं दिखत हे। त काय कहत हे? काटहूँ बोलत हे। बिजली बिल ला जादा भेजही त कहत हे। हाँ। अब समझेस? चलो अंदर की भीतरी में। ए साले बिजली मैन के ओकर बहिनी ल भगा के लाने हँव, तभो साले बिजली बिल ल कम नइ करत हे। तमाशा का हे? एक काम करथँव, अब ना साले कलेक्टर ऑफिस मोला जाएच ल लगही, सब ल सकेलँव अउ निकलँव मैं। चल आवा ना, घर के भीतरी में घुसरे रही। ए भाटो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। ए दादा, दीदी, सब बढ़िया, बढ़िया? हाँ, बढ़िया। सुन ना, मैं साले बिजली के मारे परेशान हँव, बिजली ऑफिस जाके अरे, मोर घर होगे, एक महीना होगे, लाइट नहीं हे, पूछे ला। आए नवरात्रि में सब घर लाइट गे, हमर घर लाइट नहीं हे। नहीं यार। डायरेक्ट जोड़वा हम 12 मीटर तार लाग साले ला। ए, क्या बताऊँ, एक-एक लाख रुपया साले बिजली बिल आए। कलेक्टर में जाबो। हाँ, तो? चला, चला, ऑफिस जाई, चला। चला, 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 चला। घोसना ल मारबो भड़वा के, चला। चला। बस, चेतही। जी सर, जी सर, धनु सर, जी सर, जी सर। हाँ, हाँ, जी सर। ठीक है, ठीक है सर, मैं रोकता हूँ सर। जी सर। चला, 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 जल्दी चला। अरे भैया, कहाँ जात हव जी? हमन कलेक्टर ऑफिस जात हन जी। कलेक्टर ऑफिस का करे जाहा भैया? अरे, बिजली बिल लगा, बिजली बिल बताओ जी, और लाइट, लाइट नहीं है। बिजली बिल होगा तब हो। कलेक्टर ऑफिस मत जाओ दाई। हाँ। हमर नौकरी खतरा में पड़ जही। हम लोग जाएंगे, एक महीने से हम लोगों के घर में लाइट नहीं है। हाँ। सुन ना दीदी, तुमन जतना जलाहा, उतने बिजली बिल आही। अरे, बिजली बिल को छोड़ो, हमारे घर में एक महीने से लाइट ही नहीं है। अब मोर घर एक-एक लाख रुपया आए हे, एक-एक लाख। अरे भैया, तुमन टेंशन मत ला, दोबारा वो बिजली बिल नहीं आए। ऐसे? हाँ। मतलब तैं भरबे बिजली बिल ला? मैं साहब से बात कर ला। हाँ, वैसे बोलबे तो समझ। साहब फोन करिस धनु सर हा, हाँ। कि बोलिस हे पूरा घर में जाके चेक करना है, जिकर घर जलत होही, ओकर घर उतने बिजली बिल देना है, और जेन चोरी करत होही, ओकर बर फाइन काटना है। ऐसे? हाँ। हाँ, तो चल ठीक। अब हमर घर के लाइट ला बनाए देबे, लाइट नहीं है। हाँ, वो है ना, 2 घंटा में बन जी भैया। बन जाही ना? हाँ। हाँ, चल ठीक है। चलो, अंदर चलो, चलो।